ग्राम सभा टेढ़ी बहपुरा शेरपुर के प्रधान पद के भावी एवं कर्मठ प्रत्याशी श्री महेंद्र यादव उर्फ कल्लू भैया को भारी से भारी मतों से विजयी बनावे और अपने गांव का भविष्य उज्जवल करें। कैसे विकास होई केकरा पे आस होई सब लोग इहे कहता, सब लोग इहे कहता। टूटल बनाली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता, टूटल बनाली हो गौवा के गली हो दिक्कत भइल रहता। जे सबके चाहेता निमन नेता लावे के बाटे हो, विजयी के झंडा फहरावे के बहो महेंद्र भैया उर्फ कल्लू के जितावे के बहो भौजी गौआ बहपुरा के चमकावे के बहो महेंद्र भैया उर्फ कल्लू के जितावे के बहो भौजी। महेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कल्लू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गंगा के स्वर्ग बनैले नु हो महेंद्र भैया जो जीत के अइले नु हो। पूरा शेरपुर के बाटे आस हो, पास होई सड़क आवास हो। पूरा गंगा के स्वर्ग बनैले नु हो महेंद्र यादव जो जीत के अइले नु हो। कल्लू भैया के सर पे सेहरा सजावे के बाटे हो, विजयी के झंडा फहरावे के बहो महेंद्र भैया उर्फ कल्लू के जितावे के बहो भौजी। टेढ़ी बहपुरा के सजावे के बहो महेंद्र भैया उर्फ कल्लू के जितावे के बहो भौजी। महेंद्र भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, कल्लू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोनो सुविधा न केहू से परे होई, बिजली पानी सड़क घरे घरे होई। महेंद्र यादव बनी है प्रधान हो, कबो नहीं रुकी कौनो काम हो। कोनो सुविधा न केहू से परे होई, बिजली पानी सड़क घरे घरे होई। कहे सोनी संजय सबसे ई बतावे के बाहो, विजयी के झंडा फहरावे के बहो महेंद्र भैया उर्फ कल्लू के जितावे के बहो भौजी। गौआ बहपुरा